पापे दी टकोह्दी गल्ल, पापे दी टकोह्दी गल्ल तुस सुनी लैओ। भद्रवाही राजमां, जिसलै बी कोई दकाना पर जंदा, आखदे, "भद्रवाह राजमां देओ जी," जेह्ड़े उत्थुआं आए दे। भद्रवाही पूरे जम्मू च मशहूर। ते इत्थूं दा उ'ऐ अगड़े पैकेट पैक होए दे जा दे बाह्र बी। भद्रवाही राजमां सौगात। इन्ने राजमां भद्रवाह च पैदा ही निं होंदे, जिन्ने खाल्ली जम्मू च बिकी जंदे न। ते फिर बाकी कुत्थुआं आवा दे न? भद्रवाह आह्ले बी ते खंदे होने ना अपने, डोडा आह्ले बी खंदे होने, फिर उधमपुर तगर पुजदे, ओह् बी खंदे, फिर ओह्दे बाद जम्मू आंदे। ते जिन्नी इत्थै बिक्री ऐ, क्या इन्ना राजमां पैदा होंदा भद्रवाह च? भद्रवाह दे केई लोकें कन्नै साढ़ी गल्ल बी होई। उत्थै दो त्रै जगह न जित्थै होंदे न। कुछ एरिया डोडा च पौंदा, कुछ भद्रवाह च पौंदा, जि'यां देसा, भलेसा, और बाद मरमत जां भद्रवाह आपूं जेह्ड़ा शैह्र अग्गें पिच्छें तसीला दा इलाका। इन्नी ज्यादा पैदावार निं ऐ जिन्नी इत्थै बिका दी ऐ। अंदर दी खबर एह् ऐ कि वेयर हाउस दा गड्डियां पैक होई दियां जंदियां न, राजमां दे तोड़े जेह्ड़े अमरीका तों आंदे न, उत्थै जाइयै ओह्दे च थोह्ड़ा जेहा दूआ समान पाइयै उ'ऐ केह्ड़े बापस जम्मू आई जंदे न। एह् ऐ कि इत्थूं जंदे भद्रवाह न ते इक दिन रौंह्दे होने न तोड़ें च पेदे उत्थै, फिर ओह् भद्रवाही बनी जंदे न। ते ओह् फिर इत्थां दियां बिका दे न। कुलचे बिका दे भद्रवाही राजमें कन्नै जी, स्टाल लग्गे दे जगह जगह। पीढ़े आह्ले राजमां भद्रवाह दे जी, पीढ़े च जेह्ड़ी जगह ऐ उत्थै पानी अच्छा होंदा, ओह्दे च बुआलदे न ते टेस्ट बनी जंदा ऐ। अस्सर च बी इ'यै सेम चीज ऐ। ओह्दे काउंटर जम्मू च लक्खां खु'ल्ली गेदे न हून, जिद्धर जिद्धर दिक्खो जी, ऐ भद्रवाही राजमां खाइयै जी। रेह्ड़ियां फिरा दियां न, कोई इस गली च, कोई इस गली च। फ्रूट, जेह्ड़े फूड आह्लें ओह् लाए दे न अपने अपने, ओह् बी भद्रवाही। पर भद्रवाही राजमां जि'नें जि'नें खाद्धे दे न, जेह्ड़े लेआंदे न ओरिजिनल भद्रवाही राजमां, उं'दा टेस्ट ते जेह्ड़े मिक्स होए दे बिका दे न, इं'दा टेस्ट मेरे ख्याल च लोकें गी चेता गै भुल्ली गेदा हून, क्योंकि ओरिजिनल थ्होंदे गै बड़े घट्ट लोकें गी, बाकी ते मिक्स अप गै खा दे न सारे। 200 रपेआ किलो कोला शुरू होंदे जेह्ड़े अच्छे राजमां, 350 रपेआ किलो बी हैन ते 400 बी हैन, ते 75 रपेऽ कोला लेइयै ते 150 तक्कर बी हैन। हून ओह् बक्खरी बक्खरियां वैरायटियां न, बाह्रों औंदे न, वियतनाम तों आंदे न, USA तों आंदे न, चाइना तों आंदे न। ओह् सारे जेह्ड़े तोड़े न मिक्स होइयै इत्थूं गड्डियें च जंदे न सैर करने आस्तै भद्रवाह, इक दो दिन रौंह्दे न उत्थै, ओह्दे बाद च उत्थूं जिसलै बापस औंदे ओह् भद्रवाही होई जंदे ते धड़ाधड़ बिका दे ते लोक खरीदी जा दे। ते पुच्छने आह्ला बी कोई निं, चैक करने आह्ला बी कोई निं, जो मर्जी बेची जाओ लफाफा बनाइयै तुस। भाएं चाइना आह्ले राजमां दा तोड़ा उप्पर तुस भद्रवाही राजमां लिखो, दकाना अग्गें रक्खी लैओ, केह्ड़ा कुसै ने चैक करन आना? और कुसै गी जरूरत बी केह् ऐ चैक करियै? पर बेचो ते खा दे लोक, खा दे। पर केई जगह पर तुस दिखगे ओ, राजमां बने दे होनगे, ते जिसलै बंदा खंदा ना, उसी खंदे गै आखी ओड़दा कि नेईं, एह् भद्रवाही है निं, कि ओह्दा टेस्ट गै बक्खरा होंदा। लेकिन मिक्स अप होने दे बाद च कुसै गी कक्ख निं पता चलदा केह् बने दा। एह् खाल्ली राजमांह् दी गै गल्ल निं ऐ, मते सारियां होर चीजां न, जि'यां मरमत दाल बी होंदी ऐ, जिसी मोठें दी दाल बी आखदे न, पुंछ च बी होंदी ऐ ओह् दाल। ओह्दा इक अपना टेस्ट ऐ बनाने दा, और बनाने दा तरीका बी, और ओह्दा टेस्ट बी बक्खरा ऐ। इ'यां बी भद्रवाह राजमांह् जेह्ड़े, ओह् जिसलै तुस कुतै खरीदगे ओ स्हेई राजमांह्, ओह्दे च मिट्टी बी होंदी ऐ, मतलब इ'यां कंकरे जे पेदे होंदे, ओह् लभदा कि एह् वाकया राजमांह् स्हेई न, क्योंकि छानदे छूनदे ओह् घट्ट गै न। ते इ'यां मोठें दी दाल बी जेह्ड़ी पुंछ दा आंदी ऐ जां भद्रवाह दे कुछ इलाके च, मरमत दे इलाके च आंदी ऐ, ओह् बी जेह्ड़ी ऐ ओह् थोह्ड़ी घसमैली होंदी मिट्टी आह्ली, लेकिन ओह् बी बिका दी, लोक खाई जा दे दूई मिक्स करियै बिच, क्योंकि इक ट्रेंड बनी गेदा भद्रवाही राजमांह्। एह्दे च कोई शक्क निं ऐ कि बहुत टेस्टी होंदे न, अगर उस्सै स्हाबै दे बनाए जान जेह्ड़ा तरीका ओह्दा बनाने दा। हून जि'यां इत्थै केईं राजमांह् ऐसे न, ओह् रातीं सेड़ी ओड़दे लोक, सवेरे कुकर च सीटियां मरोआंदे र'वो, गलने गै निं औंदे। ओह् पता निं केह्ड़ी कंट्री दा आए दे। और जिसलै ओह् कुतै उब्बलदे बी हैन, जि'यां कोई 50 सीटियें दे बाद च एड्डे एड्डे बड्डे राजमांह् होंदे न ओह्, ओह्दा टेस्ट गै बक्खरा। केईं राजमांह् जेह्ड़े न बाह्रों बी आंदे न, लेकिन ओह् बी अच्छी क्वालिटी दे होंदे न। और रातीं सेड़ो, सवेरे इक दो सीटी मारदे लोक बुआली लैंदे न उ'नेंगी। और जेह्ड़े भद्रवाह दे एक्चुअल जेह्ड़े ओरिजिनल राजमांह् न, उ'नेंगी जिसलै तुस धोंदे ओ, ओह्दे चा मिट्टी जिसलै निकली जंदी ऐ शैल साफ करियै, उ'नेंगी खाल्ली रातीं सेड़ी ओड़ो। सेड़ने दे बाद च सवेरे इक द'ऊं सीटियें च त्यार होंदे, ओह्दा जेह्ड़ा रंग ऐ ना, ओह् रंग गै बक्खरा होंदा। ओह् जिसलै तुस तड़का लांदे ओ, त्यार करदे ओ, ओह्दे च मसाले मसूले पाइयै, ते जिसलै उसी बुआलदे ना, ओह्दा बक्खरा पानी जेह्ड़ा होंदा ना, उ'ऐ तड़के च पांदे न। ओह्दे च गै सारा टेस्ट होंदा राजमाएं दा। लेकिन इत्थै जिदी चढ़ी दी उ'ऐ चलाई जा दा। जेह्ड़े औंदे बाह्र आह्ले, मिक्स करियै उसी अपने तरीके दा बनांदे, बड्डे बड्डे पतीले, ओह्दे च पता निं पिश पुश पाइयै घने करियै रक्खी ओड़दे ते लोक लग्गे दे खान। ओह्दे बाद थोह्ड़ा जेहा उसी होर ज्यादा कुछ करना होग ते पनीरा दा इक पीस पाइयै चौलें दी प्लेट दिंदे देसी घ्यो कन्नै, "लैओ जी, खाओ।" ओह् देसी घ्यो बी केह्ड़ा, ओह् बी कुसै गी पता निं। केईं हारे ते इत्थै बैन बी होई गेदे न जम्मू च, केईं बारी खबरां च लाइयां असें, फलाना घ्यो, फलाना घ्यो बैन जी, ओह् बी चली जा दा उत्थै। आखने दा मतलब ऐ कि लोकें च इक ट्रेंड जेहा बनी गेदा कि ओह् चीज खानी ऐ फलानी जगह दी, लेकिन ओह्दी पहचान है निं ऐ। क्योंकि जि'यां गुच्छी ऐ, गुच्छी दी इक अपना इलाका ऐ, हिमाचल च बी होंदी ऐ मती सारी जगहें च, ते इद्धर बी प्हाड़ी इलाकें च साढ़ी जेह्ड़ी चनाब वैली ऐ, इत्थै बी होंदी ऐ। ओह्दा रेट बी सब तों ज्यादा ऐ। लेकिन गुच्छी बिच जेह्ड़ी उद्धर दा गुच्छी आनी ऐ, जेह्ड़ी हिमाचल दी गुच्छी आनी ऐ, इं'दे दौनें च फर्क होंदा। ओह्दे च बी अगर तुस दिखगे ओ स्हेई, जेह्ड़ी कुतै शिमले आह्ली बक्खी दा जां चंबे आह्ली बक्खी दा, चंबे आह्ली बैल्ट जेह्ड़ी भद्रवाह कन्नै लगदी ऐ, ओह्दा सेम टेस्ट होंदा। जेह्ड़ी दूई बक्खी पेई जंदी ऐ, शिमले आह्ली बक्खी जां मीरपुर आह्ला उप्परा आह्ला इलाका चली जंदे ओ तुस उद्धर, उत्थूं आह्ली जेह्ड़ी गुच्छी ऐ, ओह्दा बक्खरा टेस्ट होंदा। लेकिन साढ़ी जेह्ड़ी चनाब वैली ऐ, एह् पूरी चंबा वैली कन्नै टच होंदी। इत्थूं दे राजमा जेह्ड़े न, चंबे दे बी मशहूर न ते भद्रवाह दे बी मशहूर न। चंबे आह्ले राजमाएं दा ते भद्रवाही राजमाएं दा, दौनें दा थोह्ड़ा थोह्ड़ा गै ज्यादा अंतर निं होंदा जेह्ड़े न्हाड़े टेस्ट च, क्योंकि चंबे दे राजमा जेह्ड़े न, उप्पर चंबे दा तीसा पांगी आह्ला इलाका जेह्ड़ा पेआ, उत्थूं आह्ले सेम न्हाड़े आंगर गै होंदे, और ओह्दा टेस्ट बी होंदा, थोह्ड़ा जेहा फर्क होंदा, ज्यादा निं। लेकिन गुच्छियां दौनें दियां सेम उं'दा टेस्ट होंदा, क्योंकि ओह् मौसम दे स्हाब कन्नै बी चलदा ते जमीन दी जेह्ड़ी उस स्हाब दी उत्थै खेती होई दी होंदी ऐ, ओह्दे स्हाब कन्नै बी राजमाएं दा आकार ते टेस्ट जेह्ड़ा ओह्दे स्हाबा दा चलदा। लेकिन एह्दे पर चैक कोई निं ऐ, पुच्छने आह्ला कोई निं होंदा। जो आया पैक करियै जो मर्जी लोकें गी मढ़ी जाओ, और लोक खरीदी जा दे ते लोक खाई जा दे कि भद्रवाह राजमा न, भद्रवाही राजमा न, होंदा केह् ऐ बिच? जेह्ड़े लोक खाने आह्ले, जि'यां पैह्लें दस्सेआ कि ओह् उ'नेंगी टेस्ट दा पता ऐ, बाकी उ'ऐ बाह्रा मिक्स होए दे, थोह्ड़े एह्कड़े पांदे, ओह्दे चलाइयै कम्म चली जा दा। ते जेह्ड़े स्टाल चला दे न, फूडी शापी आह्लें खोह्ले दे, उत्थै बी छड़ी पिश पाई जा दे, घोली जा दे, समान पाई जा दे ते लोकें गी खलाई जा दे ते लोक दड़ादड़ खाई जा दे। हून ते एह् बी होई गेदा कि ब्याहें च बी स्टाल लग्गना शुरू होई गेदे न। तुस कुतै अच्छे ब्याह् च जिसलै जंदे ओ हाल दे बिच, उत्थै राजमा चौल लग्गे दे होनगे, देसी घ्यो लग्गे दा होएगा, बकायदा प्लेट लग्गी दी होंदी, भद्रवाही राजमा। उत्थै जेह्ड़े राजमा बनदे न ब्याह् दे बिच जाइयै, इन्ने मिगी लगदा ऐ कि ओह् भद्रवाही राजमा बी कुसै ने बिच पाए दे होन, मिक्स करियै गै बनाई सकदे न। क्योंकि जि'यां में दस्सेआ कि भद्रवाह च त्रै चार गै एरिये न जित्थै एह् राजमा होंदे न, ते इन्नी पैदावार ते उत्थै है निं ऐ जिन्नी जम्मू दे बिच खपत होआ दी ऐ, क्योंकि सीजनली होने ना, ते बिकने सोहा स्याल दोए बारी। जदूं मर्जी तुस जाओ जी, भद्रवाह राजमा, हां जी, पेदे न जी, 10 किलो देओ, 5 किलो देओ, रेट अपने स्हाबा दा ते चुक्कियै लेई जाओ। टैस्टिंग आस्तै ते कोई लैबार्टरी है निं ऐ तुं'दे कोल। ओह् जेह्ड़े ओरिजिनल जेह्ड़े राजमा उत्थूं दे लोक जेह्ड़े उत्थै रौंह्दे न, जेह्ड़े ओह् खंदे न, उ'नेंगी पता लगदा कि एह् नेईं, दूए राजमा न। ते हून एह् इन्ना मिक्सअप होई गेदा, होई सकदा भद्रवाह च बी लोक मिक्स गै खा दे होन, जेह्ड़े थलके इलाके च रौंह्दे न, जेह्ड़े उप्पर आह्ले जित्थै होंदे न, उ'नेंगी ते पता होग। ते जेह्ड़े इलाके च शैह्र आह्ली बक्खी थल्ले आई जाओ, जित्थै नेईं पता, ते उत्थै बी मिक्स गै चला दे होने। क्योंकि हून ट्रेंड गै ऐसा चली गेदा कि इन्नी नेही पैदावार ऐ ते खाने ते हैन लोकें, ते मिक्स करियै लोकें गी खलाई जाओ ते लोक खाई जा दे। ते अज्ज एह् टकोह्दी गल्ल इस्सै पर करनी ही कि राजमाएं दा बी इसदा काफी ज्यादा ओह् सीजनली कम्म चलदा कि सर्दियें दे दिनें ज्यादा ओह् बिकदे न। ते भद्रवाही दे नाम पर लोकें गी केह्ड़े केह्ड़े राजमा खा दे न, कोई पता निं ऐ, लेकिन लोक खाई जा दे ते खाई जा दे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड। तुस सुनी लैओ बाबे दी टकोह्दी गल्ल।